जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। इनका से सीख लो कैसे होई कंट्रोल जी। विधान सभा में समझैले सबके बोल जी। इनका से सीख लो कैसे होई कंट्रोल जी। विधान सभा में समझैले सबके बोली जी। कहना बा अंदर बाहर डालही में, अंदर बाहर डालही में, इहे बाती में अझुरैले हो। अंदर बाहर डालही में, इहे बाती में अझुरैले हो। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। माई बहिनियन के हंसी उड़ैले। विधानसभा में ये तरी बोल दिले कि शर्म के मारे पूरा भारत के माता बहन के सर नीचे करे के पड़ल। कहना बा माई बहिनियन के हंसी उड़ैले। विधानसभा में बायोलॉजी पढ़ैले। ना जाने कौन बायोलॉजी के चैप्टर पढ़ैले है जनसंख्या नियंत्रण के। हे माई बहिनियन के हंसी उड़ैले। विधानसभा में बायोलॉजी पढ़ैले। MBBS डॉक्टर बन गईले जनसंख्या नियंत्रण के। MBBS डॉक्टर बन गईले जनसंख्या नियंत्रण के हो। डॉक्टर के डिग्री लेके घूमस पास में। इनकरा पासे में डॉक्टर के डिग्री मिल गई बा। झूठो से राजनीति में आ गए बड़े। कहना बा डॉक्टर के डिग्री लेके घूमे ले पास में। ज्ञान के कुंजी बाटे इनकरा हाथ में। डॉक्टर के डिग्री लेके घूमे ले पास में। ज्ञान के कुंजी बाटे इनका हाथ में। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा हमारे भइले हो। जनसंख्या नियंत्रण के डॉक्टर नीतीश चाचा भइले हो। कहना बा कि अगर जनसंख्या नियंत्रण पे पुस्तक लिखे के बा, अगर जनसंख्या नियंत्रण पर कंट्रोल करे के बा तो जालो नीतीश चाचा से सीखल जो बिहार के CM भी रह चुकल बाड़े।